Hello, hello, hello. बेशक, बेशक। हेलो। प्यारे भाइयो, आपणे नगर निवासी तांडे माईती एक आत्मा चलेगो, जेन आज 13 दन वेगे। स्वर्गवासी सौभाग्यवती सयाबाई बाबाराव जाधव, सयाबाई बाबाराव जाधव इंदुरे श्रद्धांजली पर आपण सेवेन येत आणताणी उपस्थित वेगे छा। अबाल हमारा हरिभक्त पारायण भिक्खू महाराजा क्षेत्राती तमने समळा प्रबोधन कीदो। नायक, कारभारी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, बालगोपाल तरुण वर्ग, महिला मंडळ, पुरुष मंडळ, पंचक्रोशी माईती आये वे श्रोतेजन मंडळ, हमारा अंजनवाडा वाळ छ, जांभळी वाळ छ, वते खूप काही गामेर लोक छ। हमनेन आतिथ्यानी उपस्थित करेवाळ हमार बापूराव महाराज, शेषराव महाराज, सुभाष महाराज, एक सुभाष महाराज काई बालाजीन जा मेलोच काई को। हा, वरोई फोन आयो तो। कारण माझिया बळे मी काय बोलत, सखा भगवंत वाचा त्याची, जसे जसे प्रकारे सद्गुरु पवित्र परमात्मा जसो बुद्धी दिये वसो तमार समोर कार्यक्रम सादर करेवाळो छू। वा वा। मेरे प्यारे भाइयो, आज ये भजनेर माध्यमे माईती। शाबास। नवीन पिढीन काही संदेश मळ, सासू बोडीन काही संदेश मळ, बाप बेटान काही संदेश मळ। आणि आंगेर वाटचालेन आपण सुरुवात कुव एर पर भजनेरो प्रोग्राम लेणे मा आलो छ। कारण अतरा बोलन चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। बोलो सद्गुरु सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। सद्गुरु श्री अनिरुद्ध सिंह की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। आज के आनंद की जय। चराचरे वास करवाळा आदिमाया शक्ती। वा, वा, वा। सारी दुनियार बोजा वठावाळ तू छी। शाबास रे। सत्यरो गाडा धकावाळ तू छी, पापेरो खंडन करेवाळ तू छी। वा रे वा। दा गणराज गणपती काम लागू दे स्तुती। हर हर महादेव पार्वती। ओ गणपती वंदन करतानी। वा, वा, वा। चालू विषय सुरुवात करेच। शाबास रे। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ। वा, वा, वा। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। कोनी काई? हावनी। सुखे दुखेरो कर्ता हर्ता तू छी भगवान। वा, वा, वा। करतानी श्लोक रूपेर माई। हा। तोन वंदन करतानी। शाबास रे। आगले कार्यक्रमे समोर छ। वा रे वा। कारण, हा, भजन कछ। सही रे। क्षीर सागरे मा प्रभु रे वास तारो रे। बोल। क्षीर सागरे मा प्रभु रे वास तारो रे। क्षीर सागरे मा प्रभु रे वास तारो रे। क्षीर सागरे मा प्रभु। वा वा, रेणो छ तारो रे। रहिवास तारो छ। वा रे वा। हो? हावनी। हम तो तारा अंश छा। छा, छा, छा। हम तो हा, अंश छा तारा। तारा अंश छा। वा, वा, वा। पण खरो हा। तू पूर्ण छी। वा रे वा। ओम पूर्णमदः। हा। पूर्णमिदं। वा वा। पूर्णात् पूर्णमुदच्यते। शाबास रे। पूर्णस्य पूर्णमेव। वा वा। पूर्णमेवावशिष्यते। वा रे वा। पूर्ण मायरो पूर्ण तू लार छी। हा, छी, छी। पण एक अंश रूपेती। वा। हमारे शरीरेम तू आन भरागो छी। भराय, भराय रे। कारण? हा। वो भजने पर, हा, संदेश थोडीसी देवाळो छू। शाबास। कारण? हा। श्री साई हा, हमार हरिभक्त पारायण शेषराव महाराज, रेवाळ ब्राह्मणवाडा, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। बेटी, वा, वा। समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात। क्षीरसागरेम प्रभु, हा, तारो रहिवास। छ, छ, छ। जना, हा। क्षीरसागरे। अरे भाई वाह। वतच नीर। हा। वतच नीर। नीर। अरे वा। वोन गुण दिने। हा। वोन गुण दिने। गुण दिने। शाबास। पाणीन के नीर। हा। अन वो गुणेन गुण दिने। अरे वा। गुण। हा बनी। अन गण। हा। येर माई फरक छ। छ, छ, छ। गण म्हणजे गणपती। वा, वा, वा। हा? गण म्हणजे? गणपती। अन वतेती वो गणेन शोधन लायर छ। शाबास रे। कारण? हा। पडो वेरो तू चले चले। ध्यान कर पगे पगे मारे। बाळू पोमा राठोड, रेवाळ रुपूर तांडा, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हियो छ, धन्यवाद। वा रे वा। बेटी मन समती आशीर्वाद। हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। केरी निद्रे माई जना सुतो। बोल, बोल। एके इंदारे रूपे दिदा गो। सन सुतोरो भगवान। हा, सन सुतोरो, सन। पाणीमा। हा, वा। असे मंडपेम काई? पाणीमा। पाणी। आपणे तो एक सितोडा उठे तो मरणे धासाचा। हा? सितोडा पडे की उठन धासाचा। भगवान पाणीम सुतो, पाणीम। पाणीम सुतो। हा बनी। आणि मग जगाडे सारू। वा, वा, वा। एक इंडा छोडे। छोडे, छोडे। वो इंडा नंजर पडलो। वा, वा। वो इंडा तीन भाग वेणो, तीन भाग। वेणो। इंडा माती ना छोरा रे। वा, वा। मारे हरी नजर पडी तर। तीन भाग रे। वा, वा, वा। वो माईती तीन छोरा जन्मे। जन्मे, जन्मे। आणि तीन छोरा जन्मताणी। वा, वा। हो? अरे। ये अंश कु आयो? कु? ये पर जसे विश्लेषण करे। शाबास रे। हाई भगवंतेरो अंश। हा। वतेती येत कु आय विठ्ठल परमात्मा संत को। को, को, को। विठ्ठल जळी स्थळी भरला। वा, वा। रिता ठाऊ नाही उरला। शाबास। आजी म्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल। वा, वा। हो? हाव नी। उ येर माई कु आन भराव छ? कु भराव? जना? हा। काई हियो? काई रे? आकाशे भारी पाणी पडते। हरी बोल। जना जमीन कापे पाया। जना आजी पाणी वृष्टी हुई। हा। वृष्टी हुई। वा, वा, वा। वृष्टी हुई। हुई, हुई। जना जमीनेम अनाज पिको। पिको, पिको। जना जमीनेम अनाज पिको। शाबास रे। वो आपण खादे। खादे, खादे। खायेर बाद। हा। एक अनाज रूपेती वो येर माई आन। शाबास। माझे हृदय भुवन। वा, वा। करा आपले सिंहासन। हो ने। हृदय माई आन भराव। आन भराव छ। वा, वा, वा। पण कु भराव छ? कु रे? हो? हा। क्षीर सागर मारो बाप नयन खादो तो। बोल, बोल, बोल। अन रूपेती आयो तो। बाप अन्न खादो। वा, वा, वा। अन्न खायेर बाद। हाव रे। अंगाडी कत आयो? कत रे? अंगाडी? कत आयो? कत आयो? हाव रे। जना जवान हियो बाप। शाबास, जवान हियो। जना? जवान। जवान हियो बाप। हाव। अनाज कत आयो? कत रे? एके धातू माई आन भरायो। सात जना मुकाम हुयो बोरो रे। ओ हो आ। हो जरा, हो आ। तोन काई कोनी केरे, हम नंगारा, तोर काईच कानी कत्ती जो। तमार तम समाळो। पण आतेर आज जरा हिशोबी समाळ मारा, चेकूनच समाळ आज। हो काय? हा, समाळ जरा। आजेर आते ताई भजन अवघड कोनी ये। हा। पण आजेर भजन जरा अवघडच जावा। काई जायनी अवघड? काई जायनी? कोण को? कतेनी धासेन जागा छेनी। हा, ऊच विचार कर मेले चाला। धास्या कतेन लढाई ही नेमका तो भडक्या कतेन। हा, बडा होते ना, आज तो बारकीसच बोल। हा, अब गेट काई लगानी देनी? हा, लाईट बंद किदे, कुण कुठी एक ये ना? यार, अंदाजच छे, जेर जेर हिसाबेती भजन बोलो आज। म तो ये भीतेपर्यंत बी वचकल जाईन, पण तमारो कुव। हा, हमारो हम देखाचा, पण तारो तू देख। हा। कोनी, ओतरा वजन हेनी। पण काई किया? जना? हा। रस धातू मा वरो पेलो मुकाम। बोला, बोला। हा, हा। जना भगवान नाम रे। धातू कतरा? सात। अरे वा। धातू कतरा? सात। काई सामळ रे तम? काई सामळ रे तम? तोन फुकट बला मेलेच काय हो? हो, सामळ रे, तोन पिसा देन बलाच करताय। तू कनी? तम बाकीर गचप बेसो, महाराजन जागे लावूं छु मग। कसा? हा। अंक हियो। हा। सात धातू मा सात सात तने। आई बाबा। मुकाम हियो बापेर तने। ब्रह्मा। वा, वा। पूर्ण ब्रह्मा। अरे वा। वतचा विषय ध्यानेम रकाडो। शाबास। प्रकाश सोमला नाईक। प्रकाश सोमला नाईक, ब्राह्मणवाडा तांडा, इंदूर समिती 21 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। हा। हा। एके धातूम कतरा दन को मा? कतरा? शाबास। वा, वा, वा। मस्त। हा। एकदम करेक्ट। दोन 50 रुपया बक्षीस। अरे उत्तर केरो छेनी महाराज हो। एके धातूम सात सात दन। बोला, बोला, बोला। मारे बापेरो वियो मुकाम रे। एके धातूम सात सात दन। अरे भाई वाह। एके धातूम सात दन छ। सात, सात। तो सात धातूम कतरा दन वेगे? मारो टोटल। हा, को टोटल। शाबास। कतेर न? तम कते? ब्राह्मणवाडा। शाबास रे। आचो उंडो तांडो दिसारो सुभाष महाराज। हा, वरे जादा रे तिरे रात भरो तू भी आप। काय वेगो? होती। हा। वा। साती साती 49। मारे बापे तना उवास रे। एके धातूम सात सात दन के तो साती साती 49 दन बापेन वेगेच। वेगे, वेगे। पण बापेर दन कतरा भरती वेन चाय? कतरा? 2 मिना 21 दन। शाबास। बापेकन भरती वेन चाय। हावनी। हो? हा। जना 2 मिना 21 दन बापेकन भरती हिय। हा। जना उंदूर पेरणी हिय। शाबास। जनी पुतळा जन्मेन लाय। हो, अरे वा, पुतळा। ये पुतळारो जन्म अंगाडी करा। करा, करा। बादेम भजन बोला। हावनी, करो। पण 2 मिना 21 दन। हा। बापेकन लागच। लागे, लागे। दन कतरा वेगे साती साती? 49। 49। शाबास। मायनस कतरा रेगे? मारो टोटल। 32, शाबास। 32 दनेर घोळ छ। छ, 32 दनेर। 2 मिना 21 दन भराय ना? हा। आजी 32 दन लागच। लागच, लागच। आबू 32 दन। हा। आगलो भजन्या लान मताळोच आपणे। अरे वा। बरोबर नी? हावनी। तो चुकन छ। राईट छ। कारण, हा। क्षीर सागरेमा प्रभु तारो रे वासना, क्षीर सागरेमा प्रभु तारो रे वासना। हमारो वकील साहेब प्रेमी मित्र रेवाळ अंजनवाडा तांडा। वा, वा। इंदूर समिती, मार झिलकरी मंडळाने 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद, धन्यवाद। हा। 20 के। बेटी मंडळ समिती आशीर्वाद, चालू विषय सुरुवात। हा। काय नाम के? विष्णू जाधव, ब्राह्मणवाडा। विष्णू भिया जाधव रेवाळ ब्राह्मणवाडा। डोकरीर पोतो, इंदूर समिती 21 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। वा, वा। बेटी मंडळ समिती आशीर्वाद। शाबास। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वा, ओ। ए भाई बो। 32 दनेरो रे रोचा घोळे। भाई बोल। रात भरेम लगाव रो मेळ रे। लगाव, लगाव। हा। कळेल? हा। केरो ज्ञानेश्वर भजने माई। बोल, बोल। आग कोई तरी दिए गवाही रे। हरिभक्त परायण सुभाष महाराज रेवाळ ब्राह्मणवाडा। वा, वा। इंदूर समिती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। शाबास। बेटी मन समती आशीर्वाद। वा, वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। माझे वाळे ना लागे निकाला आसे, वेगे दलाल रे, माझे वाळे ना, माझे वाळे ना, माझे वाळे ना लागे निकाला आसे, खंडिती वेगे दलाल आसे, खंडिती वेगे दलाल। आहा। जत तुटगी कडी वत तोडे भजन। हाव रे बापू। हा, माझे वाळेन लागेनी गलाल। वो होकेत ने तो आपण थांब जारो। असे खंडिती वेगे दलाल। दलाल। हाव रे। हा, भिका महाराज अबाल को। को, को, को। सुधो वाग जावा। सुधो वागा। चार दनेर जिंदगी छ। हा, आछो रे जावा। खर वात छ वो। हा, आछो रेन चल जावा। आछो रेन चले जावा। पण रिहा कना? कना? के रेचा। हा। पण वागेरो कत कळरो छ। वागेरो कळच। हा, कळा। हा। कळा ताई जाव बेटा, नी तो सोट्टा लेन बैठे लोटा। हा, वा। कळेल? माझे वाळेन लागेनी गलाल आसे। खंडिती वेगे दलाल रे, माझे वाळेन, माझे वाळेन, माझे वाळेन लागेनी गलाल आसे, खंडिती वेगे दलाल आसे, खंडिती वेगे दलाल। ताती रेणो। ए, लीना ताती रेणो, हा। लागना जाळो। बोला बा। एकमेकेरो लारे काम उरा जाळो। एकमेकेरो लारे काम उरा जाळो। एकमेकेरो लारे काम उरा जाळो। सेवा भाया नव्हे दलाल आसे, खंडिती वेगे दलाल रे, माझे वाळेन, माझे वाळेन, माझे वाळेन लागेनी गलाल आसे, खंडिती वेगे दलाल आसे, खंडिती वेगे दलाल। गजानन पवार, गांगलवाडी, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद। हा? अहो। ए हे, परजोन। जांभळी ती आयची कंची। जांभळी न केरी कोणी सांभळी? थेट वती ती आयची। तू आता लगाई जांभळी। कोणी रे? हा बा। मार साळो छ। हा, साळो ही रोज रे। साळेर निमते ती हसलो छू। हा बा। हमार साळो। वा। बंडू चव्हाण। शाबास। रेवाळ जांभळी तांडा, इंदूर समती 51 रुपयारो बहुमान हियो, धन्यवाद, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। वा, वा। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। काय हो? कोणी काय कोणी मारा? हा। करण प्रेमेती वागा। वा, वा, वा। लीनपण देगा देवा। शाबास। मुंगी साखरेचा रे चरावा। कोणी काय? हावनी। लीनपणेती वागन जाळो। वा, वा। कीरती रूपेती लारे उर जाळो रे। रूपेती लारे उर जाळो। कीरती रूपेती लारे उर जाळो। सेवालाले रो पदावा हमार आसे, खंडिती वेगे दलाल। माझे वाळेन, माझे वाळेन, माझे वाळेन लागेनी गलाल आसे, खंडिती वेगे दलाल आसे, खंडिती वेगे दलाल। हो, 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 हो। जेती सेवा भायार गोरमाटी छा, वा, वा, वा। सेवा भायार बंजारा छा, छा, छा। आणि सेवा भायार भक्त छा। वा रे वा। सेवा भाया, हा, आपले समाजे सारू, हाव रे। खूप काही हाल भोगो छ बाबू। भोगो, भोगो रे। खूप दशा भोगो छ। हा, भोगो, भोगो। आणि दशा भोगनताणी, शाबास रे। ए समाजेन दिशा बताय। बताय, बताय। जे दिशाम लान छोडो छा। छोडो, छोडो रे। वो दिशार माई वाग जावा रे। वागा, वागा। कारण, हा, सेवा भाया मन बतायो दिशा। वा, वा। बोला, बोला। कमी करल तार जवानीरी नशा रे। तार जवानीरी नशा, कमी करल तार जवानीरी नशा। आछे आछे न करा गो कंगाल आसे, खंडिती वेगे दलाल रे। माझे वाळेन, माझे वाळेन, माझे वाळेन लागेनी गलाल आसे, खंडिती वेगे दलाल आसे, खंडिती वेगे दलाल। सेवा भाया मन बतायो दिशा। वा, वा। जवानीरी जरा कमी कर निशा रे। जरा कमी कर निशा, जवानीरी जरा कमी कर निशा। आते आते न करा गो कंगाल आसे, खंडिती वेगे दलाल रे। राजूदास जाधव, डोकरी। Hello, hello. भतीजो, बेटा। अच्छा। हा। हा, राजूदास जाधव, ये याडीरो बेटा इंदु समती 11 रुपयारो बहुमान हियो, अन चालू विषय म तत्पूर्ण विराम करेवाळो छु। काई जर भूली चुकी वेगी हुई, तो तम माय बाप क्षमा करियो। मज पामरा शिकाय थोरपण, वा, वा। पाईची वान पाईज बरी। शाबास। म काई बोलेवाळो छु, तमार पगेर एक चप्पल छु। अरे वा। पण काईतरी बुझावणो छु। वा, वा। करतानी शेर पुठीशी आशीर्वाद लेनतानी। हा। मार दी कार्यक्रम, दी शब्देर कार्यक्रमेन श्रद्धांजली करत, पुष्पांजली करत, वा, वा। मार सयाबाई बाबाराव जाधव इंदुरे चरणे पर नतमस्तक वेतानी येतच मार कार्यक्रमेन दी शब्देन पूर्ण विराम देवाळो छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।